देख ले, महाराणी इब तै सुत्ती पड़ी है, नू भी कोनी बेरा लागता कि बाहर कोई उठ रहा है, कि टाइम तै चाह बना दी उठ के। कोई शर्म नाम की तो चीज ए कोनी है, 12-12 बजे ताईं पड़े रहे हैं। फेर कह दे कि मैं जद नू का मारता ही के है, सुहाण कोनी होंदी, नू कोनी बेरा भी सवेरे उठ के काम कर लिया किमे। ए महाराणी, बैठ जा, छोड़ दे इसने, या भी मैं काढ लूंगी, सो जा तू जाके। क्या हो गया माँ, छो में क्यों आ रही है? छो में, अच्छा, शर्म कोनी आंदी के तन्नै? टाइम देखिए क्या हो रहा है, हैं? ये भी मन्नै पूछै है, नू बता, कौन से तेरे गीगले रोवे थे जो तू इतनी बारे ताईं उठा है? माँ, आँख कोनी खुली, आगे तै ध्यान रखूंगी। चाय बना ली आपने? ना, तेरी बाट देखूं थी, भी महाराणी उठ के आवेगी, मन्नै चाय लेके देगी, जद पीऊंगी मैं। माँ, गलती होगी, आगे तै ध्यान रखूंगी। रोज का काम हो है ये तेरा, गलती होगी। नू तो कोई बाल काली भी कोनी, इतनी बारी उठे ना, भाभी टाइम तै उठ जाए है। अरे, के बात होगी? बात तेरी बन्नो तै पूछ, के बात होगी? यो टाइम सै उठण का? तुम तो सवेरे पहले आना है। करड़ा काम हो गया माँ, कोई तो राम का नाम लिया करे, थारा यो भी गन सै। तन्नै बेरा है, पड़ोसियां का खेतां में जा लिए, उड़ै तै भी सुत्ते कोनी उठे हो। तै तो चल बेरा नी काम करे है, या के करे है? अर नू बता, कौन से बालकां नै लेके सो है, जो बाहर किसी नै उठण कोनी दे? बालकां आली कौन सी बात है? नींद कर बालकां के काम होता? गाँव है सुथरी ढाल, नू तो बालकां आली भी कोनी पड़ी ना, जिस ढाल या पड़ी रह है। शर्म नाम की तो चीज कोनी, किमे लक्षण तो सिखाए कोनी इसकी माँ नै। माँ, आपने कई बार बालक का जिक्र कर लिया है। माँ, मन्नै न्यू ना लागता अक आप मेरे तै शिकायत करो हो, मन्नै न्यू लगा आप मेरे ताने मारो हो। या तेरी सोच है, जो मर्जी सोच ले, ठीक सै ना? और कौन सी गलत कहूँ, सही कहण लाग रही हूँ। 12 बजे उठ के एहसान और करा मन्नै, छोड़ दे या भाई। ये 12 कड़ बजे हैं, 6 तो बजे हैं। हाँ, 6 बजे हैं, तमने लागे हैं। समझा ले इसनै दाऊ, टाइम तै उठ के काम कर ले, टाइम देख के हो रहा है। समझाने सा को कसूर तो सै कोनी समझाने वाला, मैं तेरे तै समझाऊं, तू मानती कोनी। हाँ, मन्नै कह दे तू, या सुत्ती रहे 12 बजे ताईं, वा कोनी दिखती तन्नै। के रोला कर राख्या है? किम्मे कोनी, बैठ जाओ तम भी। बैठ गया मैं तो, के बात है? क्यों बालकां सिर पै चढ़ी रहा है तू? समझाओ, मानती कोनी। बता, के टाइम है? 12 बज रहे हैं कोई। ना, उठण का टाइम होया है, इसा के दोफारा हो गया? इसने दिखे है, सवेरे 4 बजे उठ ले, ना तो आप पड़ै ना औरां नै पड़ण दे या। जाओ ना, कर लो काम तम जाके ना। या नुए बरड़ बरड़ के जाई। रोज का काम हो गया। रोज का तो सही इसका। दो घूंट चा बना लिए। नहीं, एक बात बताइए मन्नै, आज तम घणे नहीं बोल गए उनके आगे, दोनों आगे? अरे घणा बोलण की बात कोनी, बालक बराबर के हो रे, समझ्या कर। ठाके ठोक दे, फिर के करेगी? और मेरी बात सुन, बुढ़ापे में टूक तेरे भी कोनी घलेंगे, और ना मेरे भी कम आ जाएगा। जाण दो, इतने साल हो गए, थारी हिम्मत कोनी मेरे आगे बोलण की, वे दोनों बोलेंगे, हैं? ये तो तमने सिर पे बिठा रखे हैं, जो ये थोड़ा सा बोल भी जाए मेरे आगे, नहीं तो इनकी क्या हिम्मत है? एक बात बता मन्नै, सवेरे लुगाइयां कद गई थी खेत में, या इब ताईं पड़ी थी, हैं? इब मैंने चाय भी बना के पी ली, के बाहर थोड़ा सा खुड़का होंदे उठ जाया करदे हम। इनने के नू कोनी बेरा लागे भी बाहर नै कोई उठ रहा है। थोड़ा ठंडा दिमाग तै काम ले ले, सारे काम हो जाएंगे। हो जाएंगे। नू तो बालकां आली भी कोनी सुत्ती रह, जिस ढाल या पड़ी रह है। अरे एक बार ठंड राख तो, दिमाग तो शांत कर एक बार। मन्नै बेरा तू क्यों गर्म हो रही है, मगर थोड़ी शांति राख, बालक भी हो जाएंगे अगर जो मेरी मानेगी तो। अच्छा, सच में हो जाएंगे के? अरे तू मेरी मान तो ले एक बार। ठीक सै, मैं तो सारी ए मान लूंगी। मन्नै बस इतनी ए चिंता सै, मैं तो एक पोता या पोती का मुंह देख लूं। आ गी तेरे समझ में? हाँ दाऊ। किसी ने सही कही है, अक लुगाई गुद्दी पाछे मत हो है। के मतलब? मतलब किमे कोनी, तेरे समझ में आएगी ना। हाँ। बस भी तो। के गुद्दी में मत होए हैं के, नू लागे किसी सियाणी लुगाई तै पूछना पड़ेगा मन्नै। चल ले, चलती है। बेरा नी के करण लागी। अरे लिया रोटी, लेट हो जावां तो पंगा हो जाएगा, खामखा डांट लगेगी। ले आई के? के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? बैठ, हैं? थकी के? ना, मेरा पेट दुखै है। पेट दुखै है? अच्छा हो गया तो। इब्बे दुखै है के? हाँ, आप चलो, दवाई दवा ल्याओ मन्नै। अरे यार, इब तो मैं तैयार हो गया और मुश्किल होगी, प्राइवेट धंधा है, दिक्कत हो जाएगी। एक काम करूँ, मैं माँ ने भेज दूँ। आप चाल पड़ते। इब तो यार नौकरी तन्नै बेरा है, इसी हो यार प्राइवेट। माँ आली के आट होगी? ना, आट तो कोनी। फिर माँ गेल चली जाऊंगी और के करूँ। चल ठीक सै, मैं माँ ने कह दूंगा, हैं? ठीक सै, खा लो रोटी, मैं पानी लाऊं। देख, इस लुगाई ने नू भी कोनी दिखता भी कि मैं पानी भी घाल दूँ इनमें, ये नू सुक्कन लाग रहे हैं। कितना काम है, उसमें भी मरी पड़ा है इनमें। थोड़ा बहुत ये घर का काम है ना, वो भी कोनी होया इनका तो। माँ। हाँ बेटा। उसका पेट में दर्द हो रहा है और उसने दिखा लियो। पेट में दर्द हो रहा है? हाँ। हाँ, मन्ने बेरा है, कोई ना कोई खुशी की बात होगी। मेरे तै कह थी, मेरे पर टेम कोनी। ठीक सै, चिंता ना करे तू, मैं आपे दिखा ल्याऊंगी। ठीक सै। ले भाई, जिस दिन का इंतजार था ना, मन्ने लागे वो ही दिन आ गया। खुशी की बात ते पावेगी। ये तो देखी जाएगी, घाल दिया इनमें तो। पहले उसने दवाई दवा ले जाके। डिम्पल, ए डिम्पल। माँ बोला है। एक बात बता, तन्ने उसके आगे कही तो मन्ने भी तो बता सके थी। और तेरी माँ तो सबसे पहला फोन करके बताई हो कि मेरा पेट दुखे है, हैं? ना माँ, मन्ने तो कित्ते फोन ना करया। कित्ते फोन ना करया? एक मैं ही भूंडी लागूं तन्ने, बाकी तो सारे घणे अच्छे लागे हैं। नू बता, वो अपना काम करेगा, तन्ने ले हांडेगा डॉक्टर धोरे? नू बेरा है बे दाऊ सारा काम माँ करे है, माँ लेके जावेगी। उसने क्या बता, उसने क्या बेरा इन चीजां का? आजा। चल माँ। चल माँ। अरे सुणा है के? कुआड़ बंद सै। कड़े गए भाई सारे? वो भी कोनी दिखती। ले पवन, आराम कर ले, इतना आ जाएंगे और के इलाज सै। नौकर, ले, भीतर जाके आराम कर ले तू अपना, हैं? इनके काम देखो, कुकर घोड़े बेच के सुत्या हो रहा है, चाहे घर में कोई बड़ो, कोई नहीं, कि मैं चिंता सा ही कोनी। हैं? कड़े गई थी तू? आड़ै आके देख्या, कोई भी कोनी, बता तो दे कम ते कम, उड़ जाऊं हूँ। सासू बहू दोनों तक ना ठाएगी नर पैर। कित गई थी? है ना, उड़े चुप कर जा, भलाई में रहेगा, नहीं तो मेरे तै बुरा कोई कोनी होगा। आंदे चढ़ते सिर पे राशन पानी लेके नू नहीं देखदा भी आए हैं गांव में, 2 मिनट बैठन तो दे। कि मैं टूक पानी तो खावां, कड़े जाऊं नू बता दूं। फिर उरे ही था, मैं के गेली लेके जा रही थी, खा लेंदा। आज पैर कोन दे रखे भगवान ने तेरे तै। अरे नू बता, गई कड़े थी, के काम था, बता तो दे बे। हाँ, नू दाऊ पूछा करना, फिर बताऊं। मेरी बात सुन इब। हाँ। ध्यान तै कान खोल के। सुना तो दे। तैं दादा बनने वाला है। दादा बनने वाला हूँ? हाँ। अरे वाह, बात सुन, राकेश बाजार में जा रहा है, ठीक सै, आंदे नी फल लिया बहू खातर की, मैं फोन कर दिए। रहन दो तमी फल फ्रूट, इब ते पहला ये चौंचले शुरू कर दो तमी। मन्ने बेरा उसते के खुआना और के नहीं, आपे खुआ दूंगी, तमी थारा काम करो जाके। काम मन्ने के करना, मन्ने तो ये बालक खिलाना है, और ताश खेलने जा रहा हूँ, गले ले जा रहा हूँ मेरे पुत्त ने। हाँ, डट जाओ, इबे तो घणा ही टाइम पड़ा है। जाके ताश खेलने गेली लेके आप बड़े लक्षण सारे सिखाने उसते। नू कुकर सिखा देगा तू, बैठी हूँ इबे तो मैं। मैं और मेरा पोता मस्ती में खेल लांगे, तेरी सुना कौन सा है? देख, किसे बड़े बड़े सपने देखण लाग रहा है। घणे ना इतना उछला ना, तेरी बार तो जिद आओगी ना जद मैं उसने दूंगी, मेरे ते फुर्सत कोन मिलेगी उसने। देख, नू रखूंगी, नू हाथां में। आया बड्डा, तेरी कौन सुना है? मेरी तो सारी उम्र जैसे सुनी है ना, वैसे सुननी पड़ेगी। अरे मेरा पोता भी देखिए तो मेरा ही डाल चल लगा। डिम्पल, डिम्पल। आ गए आप? कड़े जा रही है? आ जाओ। मैं तो आ गया, कित जा रही है? कित्ते ना, मैं कित जा रही हूँ, मजाक करने वाली, मैं तो उरे सूं। ना भाई, उरे तो कोन तू, के बात है? मेरे तो न्यारा किते ख्याल होने लग गया कितना। ना, ना। तो? इसा के हो सके है, अक मैं आप तै अलग किसे के बारे में सोच भी सकूं। यो ख्याल तो होए लागे है भाई। अच्छा, लागे है? लागे है तो फिर होगा। ना भाई, गलत सै। के तो तन्ने मारूंगा, के मैं मरूंगा, पहले बताऊं। ना ना, मरण की बात ना करो। अर जो आप कहो हो ना, वो तो बिल्कुल सच्ची सै। अक मैं जा तो किते और ही रही थी, किसे और के ख्याल में। और ख्याल में जा रही थी? तो तू तो मेरे आगे बता ना रे, बेशरम होगी तू तो भाई। इसमें बेशर्मी की के बात है? जो बात सै, वा तो सै। क्यों खून फूकै यार, बता दे ना, इतना तो मन्ने तेरे पे भरोसा है। ना ना, इसी कोई बात कोनी। अर आप क्यों अपना खून जलाओ हो? अर इसी मैं सूं भी कोनी, ठीक? इसी घटिया ना हूँ मैं। तो फिर बता दे यार, पहली ना बुझाओ, कसम तै जी लिकड़ जा न्यू तो। आपने एक बात बताऊं? आज हम ना डॉक्टर पे गए थे, माँ अर मैं। हाँ, गए थे। और डॉक्टर ने बेरा के कही? बताओ, जै आपने सही बता दी ना, तो आपका खून डबल बध जाएगा। डॉक्टर ने के बताई है? कम खाण की कही होगी, और तो के है, वो तो। क्यों? कम खावे है पहले। अच्छा, मैं के मैं मोटी होगी? भाई, कम खावे है, और के कहा था डॉक्टर, किमे हो गया वा पेट में और के? हाँ हाँ, पेट में होया है, पर जिसकी आपां बाट देखां थे ना, वो होया है। हैं? समझ में आ गई? मैं? हाँ, आप। मैं पापा अर तू? मैं मम्मी बनूंगी। अच्छा, मजा आया भाई। आप खुश हो ना? सच बात है क्या? हाँ, सच्ची है। भाई, मैं और सुनो, आप पे यकीन ना होती है ना, तो माँ ते पूछ लियो। अरे माँ तै पूछने की है, ये तो बस मेरे पे डंडा कोन्या जा रही, मैं के करूँ, मेरे समझ में कोनी आवे। और आपने बेरा है, यो देखो ये गुड्डा, इसने लेके, और मैं तो न्यू सोचूं थी, अक मन्ने कदे किसी का बालक लिया तो कोनी, किस तरह लिया करे? इसने छोड़ तू, आप लिया जाएगा, ये मेरे न्यू हो रहा भाई, मैं के करूँ? मैं मिठाई बांटूं कि मंदिर में जाऊं कि मैं? आपां सारे काम करांगे। और थोड़ा बहुत काम जो होगा ना, मैं भी करवा दूंगा, लुकमा छुकमा जैसे भी, लेकिन तू देख, तेरा ख्याल रखिए। ठीक सै, फिर तो मेरी ऐश होगी, आप भी काम कराओगे और माँ भी ध्यान रखे। अरे तू ऐश कर ले, ठीक है, मन्ने मंजूर है। ठीक है जी, आप मेरा इतना ध्यान रखो ना, बस मन्ने यो ही चाहिए, काम तो मैं अपना आप कर लूंगी। कल छुट्टी फिर मेरी है। हाँ, ये छुट्टी कर लोगे। ठीक सै, मैं एक बार, बस मेरा दिमाग घूम रहा है, मैं एक बार माँ तै बात करने दे। ठीक है, एक बात का ध्यान रखियो, माँ ने कही थी, कदे खुशी खुशी में बाहर बता आओ, 3-4 महीने ताईं बताया ना करे। बतानी कोनी के? हाँ, हाँ। शुक्र सै तन्ने बता दी ना, मेरे पे कोन्या डटे जा। ना, न्यू कहा करे, 3-4 महीने ताईं बताया ना करे, नजर लाग जाए किसी की। क्यां ना बतानी, मैं तो 9 महीने कोनी बताऊं फिर। पाछे तो मेरा पाट ए जागा। पाट ए जागा, ठीक सै, हैं? ठीक है। मतलब माँ तै बात करने दे एक बार। हाँ, जाओ, माँ तै बात कर लो आप। के करे तू? सोण ला रही, दोफारा हो रहा है। और ये तमने बेरा है, बहू तै तो काम किमे करवाऊं कोनी, सारा काम आपे करूँ हूँ। थकावट सी हो जा है, काम सारा कर लिया तो मैं ले लेट जाऊँ हूँ। मेरे आली तो छोड़ो, सूती थी, के करूँ थी, थारे आली बताओ, तम कित जा रहे थे? थारे किमे याद रहे है, वो चांदी के दसोटन कर राख्या था छोरा का, पोते का। हाँ, सही कहो हो। ना तो राकेश पहुंचा, ना तू गई, वो तो ठीक सै मजा आया उड़े। उनका तो चूल्हा नूत था। हाँ, तो सारे के बुला राखे थे। मेरे तो दिमाग में तै निकल गई खुशी खुशी में, मैं तो भूल गई सारा। उलाहना करवा दे हो। पर एक बात बताऊं? हाँ। कितना के कुछ कर रखा था उनके? काम तो ठीक कर रखा था। हैं? के खाक ठीक कर रखा था? अपना होण दे पोता, देखो थे, मैं करूंगी, पूरा गांव में रुक्का पाटेगा। या बात तो तेरी ठीक सै। फिर न्यू बता, आपां नै न्यू क्यूकर बेरा पाटा पोता है पोती है? जब पोती होगी तो रे। हाँ, या तो मन्ने सोची ए कोनी, पोता पोता लाग रहे हैं दोनों। जे पोती होगी तो अपने सारे चाह के चाह धरे रह जाएंगे। के करूंगी मैं? एक बात सुन, एक माणस था मेरे धोरे। अच्छा। और वो न्यू कह था, बोले छोरा होण की दवाई दे है। या बात मेरे जचदी तो कोनी, फिर भी ले, वो लेके आया है, उसका होया ही है पोता, तो ले, आपां भी देख के देख लें इसने। के जा है, जे पोता हो गया तो ठीक सै, नहीं तो फिर पोती तो हाथ में सै ही। नू तो है, वंश चल जाएगा, नाम तो हो जाएगा। ठीक सै, उसने कहियो तड़के दवाई ले आऊंगा वो। हम्बे, तड़का किसने देखा है? शुभ काम में देरी नहीं करया करे। अर एक एक दिन टप्पै है ना, तमने बेरा ही है। नू करो, इब्बे जाओ अर ले आओ दवाई। मेरी बात सुन, जे राकेश ने इस बात का बेरा लग गया तो? माँ। हाँ बेटा। लो, चाय ले लो। ले आई के? लो। चोखा इसने किमे सुण्या कोनी। मेरी बात सुणो तमी। आपां करां हां पोता पोती। हाँ। राकेश का तमने बेरा है ना, उसके तो छोरा छोरी एक के बराबर है। जे उसने बेरा लाग गया भी आपां कोई दवाई दुवाई लेके आवां हां, वो के सोचेगा अपने बारे में? मेरी बात सुण, पहली बात तो उसने बेरा लागे कोनी, अर दवाई पाणी तन्ने देणी है, अर बेरा लाग भी जांदी, इसी को बात कोनी, आपां के दुश्मन सां? वो तो ले ठीक सै, फेर भी न्यू कहेगा, मन्ने तो देख, चाहे छोरा हो जाए, छोरी हो जाओ। वा कोई बात कोनी ना, तू दवाई दे दी ठीक सै, राकेश ने क्यों बेरा पटण देगी तू? ले, मेरी तरफ तै तो पूरी कोशिश करूंगी ना बेरा लागे, पर तम इब तावली चाय पी ल्यो अर ले आओ दवाई जाके। हाँ, चाय पी। ढील ना बरतो इतनी। ठीक सै। अरे, काम और करिए, मेरे पाछे तो आड़ै मेरा होगा, कसी लेण खातर, तन्ने कसी दे दी, ठीक सै ना? हाँ, दे दूंगी। सारी हाण बस कोई ना कोई एक तो बांधे ही रखे। अपने सै कोनी के उनका खुद के। कदे उनने कसी दे दियो, कदे किमे दे दियो। काम आ जाएगा ना, आ जाऊं मैं। ले संतोष, इब तो पक्की बात होगी भी पोता ही होगा, दवाई ले आवां हां। बस भगवान सुथरी ढाल सुण ले। काम कर करके थक जाऊं तो। के कर रहा है? करणा के था, तमने बेरा है, बहू कर लेंदी सारा काम। इब करूँ हूँ मैं तो, आदत तो सै कोनी, थक गई। बात सुण। डर जाओ। डिम्पल। हाँ माँ। बेटा जा आराम कर ले थोड़ी देर में, रोटी राटी बनानी मैं आपे बना लूंगी। वो तो देख लिया कि बैठी सै माँ। आराम कर ले बेटा थोड़ी देर। ये बताओ, के कहवे थे? न्यू तो देख लिया कर भी पाछे नै बैठी बर्तन धोण लाग रही है वा, उसने सुण जांदी तो? कहूँ के था, वो दवाई ले आया हूँ। ले आए के? हाँ। चलो। ये ले। बढ़िया गारंटी ली है ना उसने भी पोता ही होगा? उसकी तो गारंटी है, तन्ने ध्यान तै देणी है। किस तरीके तै देणी है? उन्ने तो न्यू बताई है, दिन में तीन बार देणी है। अच्छा। हाँ, हर सवेरे अपना जो दूध है ना, ताज़ा दूध हो, उसमें देणी है। वा तो कोई दिक्कत कोनी। हाँ। न्यू उसतै दाऊ पूछ ली थी ना, कोई नुकसान तो कोनी होवे ना? ना, नुकसान कोनी हो इसका। चलो ठीक सै, तो यो मेरा काम है, क्यूकर देणी है, आपे दे दूँ। तीन टाइम देणी एक दिन में? तीन टाइम। ठीक सै। अरे एक काम और कर दे, कि मैं चाय पाणी बनवा ली है। जो अभी चाय पाणी पे सुई आके अटक जा, कदे तो तम ही बना लिया करो। पोता के मैं अकेली खिलाऊंगी, तम भी तो खिलाओगे उसने। सारा दिन तो काम लागी रहूं मैं। अरे मैं बनाऊं चाय पाणी। फिर क्या हो जाएगा, तम ही बना ले अच्छा। तेरा तो करड़ा काम सै भाई। मैं रोजे ना बनाऊं हूँ। बड़ों के कान काटण लाग जाए। ओ हाँ, हाँ, बड़ो हुआ है। ये भाई ना लाइन पे, न्यू तो कह देंदे चाय बना देंगे ना, मैं क्यों बनाऊं? ये पोते की चाह-चाह में देख, आज तो चाह-चाह बनवाई है, रोटी भी बनवाऊंगी तेरे तक, क्यों चिंता करे है? कड़े सुन लिया तो न्यू कहेगा, हाँ, डट जा, मैं खुआऊं तने। ले, पाछे तो फिर तो आराम करे है वा।